सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सबला पहले पड़ोसी राज्य झारखंड में विधानसभा चुनाव के पहला चरण आज। नक्सल प्रभावित 13 विधानसभा में आज वोटिंग 7 बजे से 3 बजे तक होए। 13 विधानसभा में कुल 189 उम्मीदवार के भाग के फैसला करल जा। महाराष्ट्र के उद्धव सरकार आरके रोड मेट्रो प्रोजेक्ट पर लगौलक रोक, जकरा में कुछ दिन पहले बड़ी मानी पेड़ काटल गेल है। उद्धव सरकार कहल कि अब मेट्रो रोड प्रोजेक्ट में पेड़ का एगो पत्ता भी न काटल जाए। महाराष्ट्र में एनसीपी के साथे अब कांग्रेस भी मांग कर रहलक है उप मुख्यमंत्री के पद। गोडसे के बयान पर संसद में भोपाल के सांसद साध्वी प्रज्ञा ठाकुर 3 घंटा में 2 बेर माफी मांगलन। कांग्रेस के कार्यकर्ता समूले देश में साध्वी प्रज्ञा ठाकुर के पुतला फूकलन, साथे साथे वो मांग कैलन कि साध्वी पर देशद्रोह के मुकदमा चलावल जाए। 6 बछर में देश के सबला निचला स्तर पर पहुंचल विकास दर। आज देश के विकास दर 4.5% है। सीबीएसई परीक्षा में परीक्षा के फीस सीधे 1 बेर दोगुना कर देलक। अभी दिल्ली में जेएनयू में फीस बढ़ावे के मामला पर छात्र आंदोलन कर रहलन है। यही बीच सीबीएसई के फीस भी बढ़ा के दोगुना कर दिल गए। उड़ीसा के राजधानी भुवनेश्वर में लैकन निकालन जलवायु परिवर्तन के खिलाफ रैली, जौन एगो नीमन कदम है। श्रीलंका के राष्ट्रपति गोटबाया राजपक्षे भारत के प्रधानमंत्री, विदेश मंत्री और सुरक्षा सलाहकार से कैलन मुलाकात। मैक्सिको में फिर से फटल ज्वालामुखी। इराक में प्रदर्शनकारी सभे दूतावास पर कैलन हमला। जवाबी कार्रवाई में इराक के सैनिक के साथ होए झड़प, 40 प्रदर्शनकारी के मौत के है खबर। उत्तर कोरिया कल फिर से कैलक मिसाइल के परीक्षण। 15 सितंबर के मसौढ़ी टीसन मैदान में मगही कवि सम्मेलन के आयोजन कैल जाए, जकरा में समूले मगध से मगही कवि वहां पर जुटतन। गुरारू प्रखंड के महमदपुर गांव में मनावल गेल विष्णु मोंगिया के 10वीं पुण्यतिथि। ई अवसर पर आसपास के गरीब गुरुआ बूढ़ा बूढ़ी के बीच कंबल के वितरण कैल गेल। ई कार्यक्रम में गुरुआ विधायक राजीव नंदन दांगी, पूर्व विधायक सुरेंद्र प्रसाद सिन्हा, बसपा के नेता राघवेंद्र नारायण यादव, कांग्रेस के नेता गिरेंद्र कुमार सहित ढेरे लोग भाग लेलन। आज शगुन रेस्ट हाउस गया में वरिष्ठ कवि गीतकार विजय कुमार सिन्हा के भेटायत गोवर्धन प्रसाद सदय स्मृति सम्मान 2019। और खेल के समाचार में भारत के साथ अगला मुकाबला वेस्ट इंडीज के साथ होए। भारत और वेस्ट इंडीज मिलके 3 गो T20 और 3 गो एक दिवसीय मैच खेलता। भारत के खिलाफ वेस्ट इंडीज के टीम घोषित कर दिल गई है, जेकर कप्तान इवार किरॉन पोलार्ड रहतन। और चली चली एक खबर खासकर नौजवान सभे लेल, कल से मोबाइल पर बात करना हो जाए बड़ी महंगा। एयरटेल और वोडा कहलन है कि वो 35% तक दाम बढ़ा सका था। और चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।